ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा परीक्षा 2024 के समेकित मेरिट सूची जारी कर दे हे। देवेश प्रसाद साहू पहिला, स्वप्निल वर्मा दूसरा अउ यशवंत कुमार देवांगन तीसरा स्थान पाए हे। प्रदेश के वरिष्ठ साहित्यकार विनोद कुमार शुक्ल ल आज ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करे गिस। अउ लोक शिक्षण संचालनालय ह स्कूल के तीर तखार म घुमैया आवारा कुकुर ले लइका मन ल बचाए के निर्देश जारी करे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, ह राज्य सेवा परीक्षा 2024 के समेकित मेरिट सूची जारी कर दे हे। देवेश प्रसाद साहू ह 773 अंक हासिल करके पहली स्थान पाए हे, उहें स्वप्निल वर्मा दूसरैया अउ यशवंत कुमार देवांगन तीसरैया स्थान पाए हे। बता दन कि लोक सेवा आयोग ह 246 पद बर मुख्य परीक्षा आयोजित करे गे रिहिस। एमा ले 643 अभ्यर्थी मन के चयन साक्षात्कार बर करे गे रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पीएससी म उत्तीर्ण होवइया जम्मो प्रतिभागी मन ल अपन शुभकामना दीन हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, के महानिदेशक ज्ञानेंद्र प्रताप सिंह आज बीजापुर जिला के ताड़पाला स्थित कैंप पहुंचिन, जिहां ओमन सीआरपीएफ, कोबरा बटालियन अउ डीआरजी के जवान मन ले भेंट करिन। ए मौका म महानिदेशक नक्सल ऑपरेशन विवेकानंद सिन्हा घलो मौजूद रिहिन। बता दन कि कुछ एक दिन पहिली करीगुट्टा पहाड़ म सुरक्षा बल ह माओवादी मन के खिलाफ अभियान चलाए रिहिस। लोक शिक्षण संचालनालय ह स्कूल मन के तीर तखार म घुमैया आवारा कुकुर मन ले लइका मन ल बचाए के निर्देश जारी करे हे। इस संबंध म स्कूल के प्राचार्य अउ प्रमुख मन ले कहे गे हे कि ओमन स्कूल परिसर या आसपास घुमैया आवारा कुकुर मन के बारे म जानकारी संबंधित ग्राम पंचायत या नगर निगम के डॉग कैचर नोडल अधिकारी मन ल उपलब्ध कराए, जेखर ले लइका मन ल कुकुर ले होवइया नुकसान ले बचाए जा सकय। इहू कहे गे हे कि कुकुर काटे के स्थिति म प्रभावित लइका मन ल बेरा म उपचार उपलब्ध कराए जाए। जम्मो जिला शिक्षा अधिकारी स्कूल म ए आदेश के पालन करावय, जेखर ले स्कूल म लइका मन बर सुरक्षित वातावरण बन सकय। बता दन कि ए बारे म पहिली सुप्रीम कोर्ट ह कुकुर मन ले सुरक्षा संबंधी आदेश जारी करे रिहिस। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह शहर मन म गौवंशीय अउ दूसर जानवर मन के मृत शरीर के वैज्ञानिक अउ सुरक्षित निपटान बर उपयुक्त स्थल निर्धारित करे के निर्देश अधिकारी मन ल दे हे। विभाग ह जम्मो नगरीय निकाय ल परिपत्र जारी करके पर्यावरणीय मानक अउ जैव सुरक्षा नियम के अनुरूप पशु मन के मृत शरीर के निपटान बर कहे हे। अइसने नगर पंचायत अउ नगर पालिका मन के मुख्य नगर पालिका अधिकारी मन ले कहे गे हे कि ओमन आबादी ले उचित दूरी म अउ पर्यावरणीय मानक के अनुरूप जानवर मन के मृत शरीर के निपटान बर उचित व्यवस्था करंय। छत्तीसगढ़ आर्द्रभूमि प्राधिकरण ह राज्य म वेटलैंड संरक्षण बर वेटलैंड मित्र बनाए के अभियान शुरू करे हे। ए वेटलैंड मित्र स्थानीय आर्द्रभूमि के संरक्षण म समुदाय के सक्रिय भागीदारी सुनिश्चित करे म महत्वपूर्ण भूमिका निभाही। वेटलैंड मित्र बने बर इच्छुक मनखे क्यूआर कोड स्कैन करके निर्धारित फारम म जरूरी जानकारी भर के अपन पास के आर्द्रभूमि ले जुड़ सकत हें। पंजीकृत वेटलैंड मित्र ल वेटलैंड संरक्षण ले जुड़े जानकारी, प्रशिक्षण अउ जन जागरूकता कार्यक्रम म भाग लेहे के मौका मिलही। संघरा ओमन वेटलैंड क्षेत्र म होवइया परिवर्तन के पहिचान, अवैध गतिविधि के सूचना दे अउ स्थानीय समुदाय तक जरूरी जानकारी पहुंचाए म सहयोग करही। राज्य म जागरूक अउ समर्पित वेटलैंड मित्र के मजबूत नेटवर्क विकसित करे गे हे, जउन विभाग अउ लोगन के बीच समन्वय के काम करत हे। बता दन कि प्रदेश म अब तक 500 ले जादा वेटलैंड मित्र पंजीकृत करे जा चुके हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ए दरी प्रदेश म चलत मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर, ऊपर केंद्रित रही। एखर तहत एक विशेष कार्यक्रम के प्रसारण काली 22 नवंबर के एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। प्रदेश के वरिष्ठ साहित्यकार विनोद कुमार शुक्ल ल आज ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करे गिस। ज्ञानपीठ के महाप्रबंधक आरएन तिवारी ह ओखर रायपुर स्थित निवास पहुंच के ओमन ल वाग्देवी के प्रतिमा अउ चेक प्रदान करिन। ए मउका म श्री शुक्ल ह अपन पाठक मन के प्रति आभार जतावत कहिन कि जब हिंदी भाखा समेत दूसर भाषा मन ऊपर संकट के बात कहे जाथे, तब अइसे म मोला पूरा उम्मीद हे कि नवा पीढ़ी हर भाषा अउ विचारधारा के सम्मान करही। ओमन किहिन कि ओहा पाछू कई साल ले लइका अउ किशोर मन बर घलो लिखत हें। ओमन किहिन कि हर मनखे ल अपन जीवन म एक किताब जरूर लिखना चाही। विनोद कुमार शुक्ल पाछू 50 साल ले साहित्य लेखन म जुटे हें। ओखर पहिली कविता संग्रह लगभग जय हिंद बछर 1971 म प्रकाशित होए रिहिस। ओखर उपन्यास नौकर की कमीज, खिलेगा तो देखेंगे अउ दीवार में एक खिड़की रहती थी हिंदी के सबले बेहतरीन उपन्यास म माने जाथे। संघरा ओमन के कहानी के संग्रह पेड़ पर कमरा अउ महाविद्यालय घलो चर्चा म रहे हे। श्री शुक्ल ह लइका मन बर घलो किताब लिखे हें। ओखर किताब के कई भाखा म अनुवाद हो चुके हे। श्री शुक्ल ल एखर पहिली ओखर लेखन बर कई ठिन पुरस्कार मिल चुके हे। एमा गजानन माधव मुक्तिबोध फेलोशिप, रजा पुरस्कार अउ साहित्य अकादमी पुरस्कार शामिल हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह प्रदेश म सड़क के बुरा स्थिति म लोक निर्माण विभाग के सचिव ले जवाब मांगिन। मुख्य न्यायाधीश के डिवीजन बेंच म सुनवाई के दौरान शासन कोति ले बताया गिस कि सड़क के डिजाइनिंग अउ सुरक्षा मॉड्यूल के बारे म national institute of technology, NIT, के लिखित एडवाइजरी रिपोर्ट 2 हफ्ता म मिल जाही। ए मामला म हाईकोर्ट ह लोक निर्माण विभाग के सचिव ले शपथ पत्र म जवाब दे बर कहे हे। बता दन कि राष्ट्रीय राजमार्ग प्रदेश के सड़क के बदहाल स्थिति म हाईकोर्ट म सुनवाई चलत हे। पटवारी ले राजस्व निरीक्षक पदोन्नति भर्ती घोटाला मामला म आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू, अउ एंटी करप्शन ब्यूरो ह दू झिन सांख्यिकी अधिकारी मन ल गिरफ्तार करे हे। ए अधिकारी मन ले पूछताछ करे जात हे। ए दूनों सांख्यिकी अधिकारी रायपुर के आयुक्त भू अभिलेख कार्यालय म पदस्थ हरय। एमन ऊपर परीक्षार्थी मन ले पइसा लेके प्रश्न पत्र लीक करे अउ परीक्षा के पहिली प्रश्न मन के तियारी कराए के आरोप हे। बस्तर ओलंपिक के तहत विकासखंड स्तरीय प्रतियोगिता खत्म हो चुके हे। अब जिला स्तरीय प्रतियोगिता के आयोजन 22 अउ 23 नवंबर के जगदलपुर के इंदिरा प्रियदर्शिनी स्टेडियम म होही। ए प्रतियोगिता के उद्घाटन बस्तर सांसद महेश कश्यप करही। उहें, 23 नवंबर के होवइया समापन कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा शामिल होही। राज्य म समर्थन मूल्य म धान खरीदी के सिलसिला जारी हे। अब तक किसान मन ले कुल 23,66,000 कुंटल ले जादा धान के खरीदी करे जा चुके हे। उहें, धान खरीदी के संघरा किसान मन ल भुगतान घलो शुरू कर दे गे हे। एखर बर मार्कफेड ह अपेक्स बैंक ल 214 करोड़ 18 लाख रुपया जारी करे हे। धान खरीदी के व्यवस्था ऊपर निगरानी बर जम्मो केंद्र म अधिकारी तैनात करे गे हे। ए अधिकारी दौरा करके धान खरीदी अउ केंद्र मन के व्यवस्था ल देखत हे। उहें, बाहिर ले अवैध रूप ले धान के अवई रोके बर चेक पोस्ट म अधिकारी तैनात करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा परीक्षा 2024 के समेकित मेरिट सूची जारी कर दे हे। देवेश प्रसाद साहू पहला, स्वप्निल वर्मा दूसरा अउ यशवंत कुमार देवांगन तीसरा स्थान पाए हे। प्रदेश के वरिष्ठ साहित्यकार विनोद कुमार शुक्ल ल आज ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करे गिस अउ लोक शिक्षण संचालनालय ह स्कूल के तीर तखार म घुमइया आवारा कुकुर ले लइका मन ल बचाए के निर्देश जारी करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।